आप देख रहे हैं उल्लास नगर दर्पण न्यूज एक ईमानदार चैनल आपके शहर का आपका अपना चैनल उल्लास नगर दर्पण न्यूज उल्लास नगर दर्पण न्यूज लाखों लोगों की पसंद हो चुका है डिस्ट्रिक्ट मुंबई देश विदेश से काफी एस एम एस आ रहे हैं मुझे दोस्तों आज माँ नगर में पैंजे दोस्त महेश सुखरामी से गड बीठ मुख्य बेहद खुशी थी थे त हीअ जेको साल आहे सौ साल जेके असांजे शहीद हेमू कालाणीअ जी क़ुर्बानी जो अॼु जेको सौ साल पूरा थिया उन सौ सालनि शताब्दीअ जे मौके ते महाराष्ट्र राज्य सिंधी साहित्य अकेडमी ऐं भारतीय सिंधु सभा महाराष्ट्र जे यूनिट ॿिन्ही मिली करे ड्रामा नाटिका रखी आहे जंहिंजो नालो आहे शहीद हेमू कालाणी यानी जंहिंमें शहीद हेमू कालाणी जी असां दास्तान ॿुधाईंदासीं

हेमू कालाणीअ जो जेका क़ुर्बानी आहे उहा भगत सिंह खां घटि कोन्हे लिहाज़ खां मां चाहींदुसि त नौजवान टई खे शहीद हेमू कालाणीअ जी सही दास्तान सही क़ुर्बानी जी ख़बर पए छाकाणि कॾहिं कॾहिं मुंहिंजी हिकिड़ी कुझु कहानियूं दर्जे में पढ़ायूं बि वेंदियूं आहिनि त मूंखे हेमू कालाणीअ ते बि हिकिड़ी लिखु छाकाणि ॿार पुछनि था की भगत सिंह आहे त छा असांजी क़ुर्बानी कोन हुई आज़ादी योगदान में सभिनी खे मां ॿुधाइण थो चाहियां क़ुर्बानी भगत सिंह खां घटि कोन हुई हेमो कालाणी जी सो महिरबानी करे अचो अची करे हिननि नौजवाननि जी अफ़ज़ाई कयो मां तह शुक्रगुज़ार आहियां महाराष्ट्र राज्य सिंधी साहित्य अकेडमी ऐं चीफ मिनिस्टर उन्हनि जे कनवीनर ऐं हुन भारतीय सिंधु सभा जेका आहे महाराष्ट्र जी, जी उन्हनि जो भी जिन इहो सोचियो त नौजवाननि खे असीं इतिहास खां वाक़ुफ़ु कयूं छा असांजो इतिहासु कंहिं बि स्कूल कॉलेज में नथो पढ़ायो हर स्टेट के पैं इतिहास है कहानी है इतिहास रंगमंच पेश करो ही कार्य यू। आप देख रहे हैं उल्लास नगर दर्पण न्यूज एक ईमानदार चैनल आपके शहर का आपका अपना चैनल उल्लास नगर दर्पण न्यूज